छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। छत्तीसगढ़ क्रीड़ा समिति रतनपुर द्वारा प्रदेश स्तर म गांव अउ शहर के खिलाड़ी मन के भीतर छिपे प्रतिभा ल तराशे के खातिर रतनपुर के महामाया ग्राउंड म लगातार 3 दिन तक जारी रहइया महिला कबड्डी प्रतियोगिता के आयोजन करे गए हे, जेकर ले खेल प्रेमी मन म खेल प्रतिभा ल निखारे अउ मेल मिलाप स्थापित करे के उद्देश्य ले ये महिला कबड्डी के आयोजन करे गए हे। उद्घाटन समारोह म मुख्य अतिथि के रूप म तखतपुर विधायक रश्मि ठाकुर, क्षेत्रीय विधायक डॉक्टर रेणु जोगी अउ मंदिर अध्यक्ष आशीष ठाकुर के अध्यक्षता म आरंभ होइस। ए प्रतियोगिता म विभिन्न प्रदेश के लगभग 34 टीम मन भाग लेवत हे, जेमा छत्तीसगढ़ सहित मध्य प्रदेश, उड़ीसा, महाराष्ट्र आदि के खिलाड़ी मन शामिल हे। पहली घांव रतनपुर म अतका बड़े स्तर म ये कबड्डी के आयोजन होवत हे। ये प्रतियोगिता म विजेता टीम मन ला नगद इनाम अउ ट्रॉफी प्रदान करे जाही। क्रीड़ा समिति के तत्वाधान में महिला कबड्डी का आयोजन कर रहे हैं, जो 22 तारीख, 23 तारीख, 24 अक्टूबर तक चलेगा, जिसका यह प्रथम दिवस उद्घाटन समारोह चल रहा है, जिसमें प्रथम मैच अकोला, बॉम्बे और शिवतराई के बीच लगभग संपन्न होने ही वाला है। बहुत ही अच्छा रुझान देखने को मिल रहा है, बहुत ही अच्छा तादाद में सभी खिलाड़ी बंधु, दर्शक बंधु, आयोजक बंधु सभी उपस्थित हैं। बहुत ही अच्छा माहौल है, बहुत ही अच्छा खेल हो रहा है।